Music by Roshan Rasila. कोइले बातबाह सबके एक ही बेमारिया तनिया सफेरीती नजरिया विधाता तनिया सफेरीती नजरिया विधाता सुनसान लागतावे गौआ नगरिया केहू नहीं पूछेला खबरिया विधाता खबरिया विधाता। काम नहीं आवतावे रुपिया कमाई कुछ नयापन हटे अबे बुझाइल जियल मुहाल भइल सबके बुरा हाल भइल बंद होता हटवा बजरिया विधाता बंद होता हटवा बजरिया विधाता सुनसान लागतावे गौआ नगरिया केहू नहीं पूछेला खबरिया विधाता। नंदू मदन कहे बतिया बिचारी गाय के सुनावे मुना भइल बलाचारी रोवे कुछ पाए करी दुखावा बलाए हरी जाई कैसे घर से बहरिया विधाता जाई कैसे घर से बहरिया विधाता सुनसान लागतावे गौआ नगर